में से रखले बानी ओसे खेतो पटल ले ले का बोला कपड़े धो ले ले और पता भाई वो पानी से खेत पट दे स्पेशल खेत पटवा खतरा बन कब कब लोग वैसे कपड़े धोएला खेत ना पाटी खाली कपड़ा फाटिया मोती पानी जो जाई कपड़ा ये कपड़ा धोई कपड़ा फाटना कपड़ा धोई खेत पाटी चाचा बुला के ले आओ जा बेटा हां खेत पड़ी नु से हां खेत ना पाटी वैसे काहे ना पटी तेरू कहत ला कि ना पटी कपड़ा धोई अरे मशीन आ यार तो ओइमे के पनिया का होई खेत ने पटी हां पानी जाई वो ने और जे तो बने खेत पड़ी हां